ओ लग्गी, कुँड़ुख़ सेना नू ओर्मारिन एन परिछादन, इन्ना नम्है मझी नू बरचका रअदस, वेस्ट बंगाल ती, अलीपुर दुआर ती, बंगस बिमल टोप्पोस। आस बहुत उल्ला तिन, एन्देर बओन कि नाम, एंग्है हूँ जनम करम पता मला मंजकी रहचा का मला, आ बीरी तिम आस कुँड़ुख़ साहित्य खतरी गे नलख नना लगदस, और इन्ना एंग्है ख्याल ती आस गही 70 बरस ती मइय्याँ कट्टिया केरा उमर, लेकिन आस गही मने एक नलख नन्ना मल्ला मुजुरका, और लगातार आस कुँड़ुख़ साहित्य नू, नम्है जे ख़ीरी रई, डंडी रई, कत्थ डंडी रई, और लिपि गुट्ठी रई, हुरमी नू आस गही खूब रुचि रई, और आस लगातार एकदम बिना खड़दम नलख नना लगदस। तो इन्ना आस नम्है मझी नू, तंग्है इबड़ा नलख और कुँड़ुख़ साहित्य और ढेर बग्गे आस गही तंग्है अनुभव गुट्ठी कत्थन इन्ना नम्है मझी नू तेंगोस। तो एन बिमल टोप्पो बाबासिन नम्है चैनल नू कुँड़ुख़ वर्ल्ड नू परिछादन। ओ लग्गी बाबा। ओ लग्गी, मुजरा नन्दन, ओर्मारिन जय धर्मे। तो बाबा, तनी सुन एंग्है ती हमरा होले परिचय तनी सुन निंगन पूरा बाके। तो एंगे बरके तो बात करना कि एंग्है जनम 1947 नू मंजा। तो एंग्है लेकिन स्कूल ता सर्टिफिकेट नू 1950 रई। तो एंग्है स्कूलिंग बहुत धीरे धीरे शुरू नंजकन। एन्देरगे एंगे बरगा एलएलपीपी पास रहचा। एलएलपीपी का अख़ा लगदय, लिख लोढ़ा पढ़ पत्थर। हाँ, तो पढ़चका लिखचका कमा रहचा, एंगे बरगा। तो तेंगनर कि एंगन ती 4-5 साल जे एकड़ी की सियान रहचर कोहा, अगर तेंगनर गुट्ठी, कि एन 5 बछर गुट्ठी शायद लंगटम रआ लक्कन। हाँ, तो ख़ोख़ा नू, एंग्है ओन्टे रहचा, एंग्है चाची ही तंगदा। तो आद बंगला स्कूल काला लगिया। ख़ने अदिन मल अम्बा लक्कन, ख़ने एन हूँ काला लक्कन। तो 1.5 बछर लेखे गे केरकन अदिगने। अदिगे पढ़ा लिखा एन गा अदिगने ओक्का लक्कन। तो ओक्कते ओक्कते लेकिन कटी मटी बंगला हूँ सिखरकन। अन्ते लेके एक बड़ास रहचस, आसी मुक्का ख़द्दर मा रहचा, आस रहचस राडक चाय बगान। और एम्है एड़पा रहचा अजगो बारो बिसा बस्ती नू। तो असन घोड़ा टंगार ती एम्बासी तंग अज्जो सोमा पजगी। घोड़ा टंगार ती इजगो बंगाल तरा चेल बरचका रहचस, नलख नना गे। तो आधार का बगान नू केर केरा, राडा बगान जब अने कमआ लियर ख़ने। तो ईर बाचर बगान नू एन्देर ननोत, आधार चेल केरा अजगो बस्ती तरा। तो आगे तो कोहाँ कोहाँ जोद्दार गुट्ठियर रहचर, जमींदार गुट्ठियर रहचर। आर अड्डो गुट्ठी चिच्चर बाचर कि इबड़ा ख़ल्ल नीन नना। हाँ, तो अगेम ख़ेस चिआलियर ओना मोख़ा गे, अदिन बंगला नू भूता बअनर। भूता चिआलियर, 4-5 मन ख़ेस चिआलियर, तो अदिन नन्ते नन्ते ते झारखंड ता आलर रहचर तो अजगो तो एम्है इजगो बंगाल नू गा अड़िया खेती मनी। तो ईर नलख नन्ते नन्ते एम्बासी तंग अज्जो सोमा पजगीस। आस बदे करीब करीब 12 बीघा ख़ल्ल, एका ख़ल्लन आस अधियारी नना लियस, अदिनिम ख़ेंदियस। हाँ। बंगाली मिशन। तो लेकिन अजगुम रहते रहते एम्बा बगर कुन्दरा गुट्ठी, माने कि एंग अज्जो बगर कुन्दरा इजगुम। तो लेके एम्बा बगर हूँ कुन्दरा, तो लेके एम हूँ कुन्दरकम बा। हाँ। तो अन्ने में बड़ास ओन्टे रहचस, आस गे मुक्का ख़द्दर मा रहचा। तो आस इजगो राडा बगान नू रआ लियस, काकास गने। एंगन सन्नी नू आस 7-8 बछर उमर रहचा ख़ने, आस एंगन ले ओन्दरस तंग्है गने, पढ़तोन लिखतोन बाचस की। फिर राडक नू रहचकन की पढ़चकन लिखचकन। असल प्राइमरी पास नंजकन की अलीपुरद्वार सेंट जोसेफ स्कूल नू 1964 नू बरचकन। एंगा तो स्कूलिंग कटी देरी ती मंजा। 8-9 साल आसपास नू एन पहिला क्लास नू उक्कन। हाँ, एन्ने, माने, अक्कुन ता ख़द्दर गा कुन्दा तपड़े, माने कि ABCD अख़नर, क ख ग घ अख़नर। इबा गे तो कटिक तकलीफ मंजा। और अन्ने तो एंग्है उमर माने कि लिखा पढ़ी मा रहचा। हाँ, अंगना एम्है तो, मतलब, एम्है खानदान नू 1970 नू परीक्षा लिखचकन, तो एम्है खानदान नू एनिम पहिला मैट्रिक। अच्छा, हाँ, ओ। ये फर्स्ट जनरेशन एजुकेटेड अख़ने। और एम्है चाची, मामू, काका, काकी, बड़ा, बड़ी जितना भी रअनर, होरमर ती एनिम लेकिन जेठ बेटा नू एनिम। अक्कुन गे, माने ख़द्दर एमन ती सन्नी भइयो गुट्ठियर होरमर, माने कि अगुवर केरा, ग्रेजुएशन गुट्ठी नंजर, नौकरी चाकरी गुट्ठी नंजर, अदर नन्ते हूँ रअनर। और एन हूँ ख़द्दारिन चिहुट नंजकन, अक्कुन ओन्टे हिकदस डिप्टी मजिस्ट्रेट, डिप्टी कलेक्टर हिकदस। और ख़ई कलकत्ता ता जालान कॉलेज ता प्रोफेसर हिके। ओन्टे बेटी एंग्है रई, आद हूँ हाई स्कूल टीचर हिके। एन्ने माने कि एम्है, माने एजुकेशन परिवार एम्है चलआ लगी। तो एन 70 नू परीक्षा चिच्चकन, पास मंजकन अदी ख़ोख़ा नू, इसन कार्तिक मिशन रई ओन्टे, कार्तिक पारिश रई, असन फादर लुइस टोप्पोस रहचस, आस ओन्टे प्राइमरी स्कूल खुलियस, पहिला ती तीसरा गूटी। तो एंगन बाचस ओन्टे मैट्रिक नंजका हो, बड़ा रई सब पढ़ता। ख़ने एन असन 70 नू ज्वाइन नंजकन। हाँ, रिजल्ट उरखा पास नंजकन। रेलवे टेलवे गुट्ठी एग्जाम नू फॉर्म गुट्ठी फिल अप गुट्ठी नंजकन। तो सब फादर बाचस, सारे यहाँ वहाँ कहाँ घूमेगा, यहीं पर पढ़ा। तो ख़ने एन इसाने में रही करके। तो स्कूल परिया नू तो बहुत नाटक पाटक गुट्ठी नू बहुत पार्टिसिपेट नना लिक्कन। अंतले ख़ोख़ा नू 72 साल नू एम्है फादर रहचस, असिस्टेंट पारिश प्रीस्ट, फादर मार्टिन लकड़ा, आस बाचस कि इन्ने तक जोर जुक्ति गुट्ठी रअदर करो, नीम अरे नाटक पाटक नना नी। तो होरमर पुथी गुट्ठी बेद्दा लगनर, नाटक किताब गुट्ठी हिन्दी नू ननोन बअर की। तो एन बाचकन कि एंगा गे 2 हफ्ता समय चिओ होले ओन्टे नाटक लिखोन चिओ। अदिन एंगन बाचस ठीक रई अन्ते लिखा। अरे 1972 नू एन अमर ज्योति नाटक लिखचकन। फर्स्ट नाटक। अदिन लिखचकन, सिखाबाचकन, एक्टिंग हूँ नंजकन, और बढ़िया बढ़िया हीरो हीरोइन गुट्ठी चिच्चकन, और जोकर ही पार्ट, नौकर ही पार्ट एन नंजकन। बहुत माने कि, हाँ, बहुत माने इंस्पिरेशन ख़क्खरा, पब्लिक ती बहुत सराहना नंजर। हाँ, अब निष्कलंक गुट्ठी नू हूँ आर्टिकल गुट्ठी लिखा लिक्कन गुट्ठी। तनी मनी ढेर बग्गे एन्दरा एन्दरा रहचा अक्कुन मोदकन केरकन। आधा आधा गा ख्याल रई। हाँ। अक्कुन 1-2 साल बितरा केरा, मैनुस्क्रिप्ट गुट्ठी हूँ, सने सने अप्सरा केरा गुट्ठी। तो निष्कलंक गुट्ठी नू लिखा लिक्कन तो सराहना बहुत ख़क्खरते ख़क्खरते ओन्टे उत्साह बरचा कि मला, एंगन संगे नू बआ लगनर मला निंग्है तो नीन ई विषय नू कटिक नीन टैलेंटेड रअदय। हाँ, नीन टूड़ा, जितना होदय नीन टूड़ा। एन्ने नन्ते नन्ते यहाँ तो करीब करीब 72 से लेकर के 2000 ईस्वी गूटी, 14-15 ठो नाटक लिखचकन। और रांडा बगान दिम हिके, इसन एंग्है माने कि बचपना बितरा, रांडा बगान ता पेल्लर जोंख़र, अबड़ारिम, माने एंग्है नाटक गुट्ठी नू रोल नना लिया। अक्कुन गे बहुत आलर टीचर केरर, अक्कुन रअनर। और एम्है कुँड़ुख़ नाटक जब हने गुट्ठी नना शुरू मंजका सादरी नू बहुत एम्है दुआर से पूरा कुद्दा कुद्दा नाटक गुट्ठी नना लिक्कम। तो सादरी नू नवा डगर नाटक दी तो माने उन्दा खेप नंजका कि होरमर अपन अपन डायलॉग याद रई इदी, नन्ना रई डायलॉग गुट्ठी नू। माने बहुत सशक्त डायलॉग गुट्ठी रई तो बहुत मजेदार मजेदार डायलॉग गुट्ठी। तो अगेना होरमर माने कि एंग्है रोल तो एंग्है याद रई, दूसरा रोल आर ही हूँ एंग्है याद रई, एन्ने किसिम। पहले नन्ते नन्ते बहुत माने कि एम्है अक्कुन रअदस ओन्टे रांडा बगान तस, आनंद कुजूर, आस सब सादरी नाटक नना लिक्कम ख़ने ती असिस्टेंट डायरेक्टर आसिन लिक्कम, आनंद कुजूर रअदस। अच्छा, आनंद कुजूर रायडक चाय बगान तस बा? हाँ, हाँ। एंग्है बचपन रायडक नुम बितरा। ओ, अख़ालदन आसिन, असन अख़ालदन। आस एंग्है माने कि असिस्टेंट डायरेक्टर नाटक ही। अच्छा। एमा तो 95, 96 गुट्ठी, एम माने कि एंग्है आस माने कि हनी रहचस, माने असिस्टेंट डायरेक्टर, 1983, 84 तिम, 86, माने 86, 87 अबड़ा तिम, माने आसिन असिस्टेंट डायरेक्टर हुई काम बढ़िया, माने कि डायरेक्शन गुट्ठी चिदस, आस। तो अक्कुन नाटक लिखना, डायरेक्शन चिअना, एक्टिंग नन्ना, हुरमी कुछ मने कि, मने एंग्है मइय्याँ मने चलता लिया। और बहुत एंगा सहयोग चिच्चर पेल्लर हूँ, जोंख़र हूँ। एम्है तरा इजगु नाटक मना लिया ख़ने पेल्लर ही रोल जोंख़र नना लिया। हाँ, पेल्लर ही रोल जोंख़र साड़ी गुड़ी पूरा के नना लिया। लेकिन अदिन एन इसन बदली नंजकन चिच्चकन। पेल्लर ही रोल पेल्लर ही ननो। मुक्कर ही रोल मुक्कर ही ननो। और मेतर ही रोल मेतर ही ननो, पचगिर ही रोल पचगिर ही ननो। एन्ने अंगने खाली जोड़ के मतलब पचगिर ही नू जोड़चकन, पच्चोर ही नू जोड़चकन नाटक नू। तो बहुत मने अप्रिशिएट नंजर गुट्ठी, पब्लिक बहुत मने सराहना नना लिया। तो ने कटी बड़ाई ननोर होले तो उत्साह बरओ दे। तो इबड़ा हूँ एंगन मने बहुत सहारा चिच्चा। और एन्ने मने कि एन्दरा एन्दरा लेख गुट्ठी लिखना तिखना अबड़ा गुट्ठी तो यहाँ मझे मझे में चलते रहता। तो ये जो नाटक बआ लगदय, ये नाटक, उस नुक्कड़ नाटक ती पहले नीम शुरू नंजकर लगल रही। नुक्कड़ तब नाटक। एन गा मने कि हिंदी नू आगे लिखचकन, जैसे कि यहाँ नाटक नू अमर ज्योति रई, इंसाफ रई, एक तस्वीर दो चेहरे, अपना खून, बड़े भाई, एन्ने गुट्ठी। और 1999 में जब कारगिल लड़ाई मना लिया, ख़ने आदि ही दिन मने कि टीवी एरा एरा, हाँ, मने कि हन्नी गुट्ठिन मने नाटक पूरा शुरू नंजकन। आगे ना अजगो तोलोलिंग, अजगो एन्दरा पॉइंट, एन्दरा हन्नी गुट्ठी रई, अबड़ा गुट्ठिन जमन नोट नना ये लिखकर, लेके कारगिल ने पुकारा बअर की 1999 नू एन हिंदी नू नाटक लिखचकन। तो ख़ने एम्है साहबस रहचस ओन्टेस फादर कमिल टोप्पोस, आद बाचस कुँड़ुख़ नू लिखा हुई देनो। ख़ने अदिन एन, मने कि कुँड़ुख़ नू अनुवाद नंजकन 2000 साल नू, कारगिल मेखाली बा। ने बहुत मने हन्नी गुट्ठी तो ये जे कारगिल ने पुकारा, एम्है इसन कार्तिक चौपत के पूजा पंडाल मनी, दशहरा पूजा। मने असन एदकम एन, एमन बाचर एला के एदकम। तो बहुत पैथेटिक सीन रई तो लास्ट नू, हीरोस मने खेदस कादस तो कोफिन मने कि तिरंगा झंडा हने नना की असन मने कि आदिम हने नन्दम की अंत मने कि, लेकिन पब्लिक में ये मने कि खतम मंजा केरा नाटक, लेकिन पब्लिक उक्किम रई। अरे बआ लगी कि नहीं, और दिखावा, और दिखावा। अरे नाटक मुंजरा तो और नहीं, मने कि आलर मने इधर वो है, मने कि मोहित मने, एन ओन्टे नाटक ये सादरी नू कमचकन, माटी का रोटी। अइय्या तो एकदम मने अलगता, अलगता, एनिम तो जोकर तो अलगता, अलगता थइया एकदम। तो बअनर तेंगनर आलर। अरे, मने कि एन्ते एड़पा से केरकन तो एकदम मने माइक में शब्दा लगी, एकदम मने मजेदार नाटक मना लगी, और ख़द्द ख़र्रा ओन्दरकम की बरचकम एरा माखा। एन्ने गुट्ठी। अच्छा, बिमल बाबा, यानी नाटक की कत्था मना लगी, तो थोड़ा सा ओन्टा अपना नाटक बेसे मने यानी स्क्रीन नू नना के तेंगा तो तनिक एक आम नाटक एकदम बहुत अलग लिया दिन। अन्ने बेसे रोल बेसे थोड़ा सा अभिनय नना के तेंगा तो। अरे, एकासे अक्कुन गा दुनिया भर नाटक गुट्ठी नंजकम तो। ऐसा के सादरी नू, मने हीरो तम्बस मने कि बस, डायलॉग गुट्ठी तो अक्कुन ढेर ढेर खेलना बरआ लगी। मजेदार, मजेदार डायलॉग गुट्ठी रई। सादरी नू हूँ, यानी कि हिंदी नू हूँ। तो ए अमर ज्योति नाटक नंजकन ख़ने मने कि मुक्का मेतर झगड़ा मना तंगदस गा, तंगदन तम्बस केबदस। हाँ, तो ख़ने, मने कि हीरोइन ही तंग्यो भी, हाँ, एकदम नीन एन्देरगे केबदय। मने तम्बस बअदस। हाँ, उसे, मने कि डांटूं नहीं तो क्या चुम्मा करूं? अदिन आस मने कि गलती बंदर बाचस। मने कि चुम्मा करूं, आस गा मने हिंदी बल्ला लियस तो बांग्ला मीडियम पढ़चकस। तो तम्बस आसी नामे रहचा विप्र दास। विप्र दास नामे रहचा, तंगदासी नामे रहचा बबलू। तो एन एन्देर नंजकन 1972 ता नाटक नू, अमर ज्योति नाटक नू। तम्बस मने कि हरिदास रहचा नाटक ही नामे। नाटक ता मने कि हनी नामे रहचा हरिदास। तो हरिदास रोल एन विप्र दास गे चिच्चकन। और तंगदासी नामे रहचा नाटक नू सुरेश, असल नामे तो बबलू। तो बापस बाप, माने बापस गे बाप रोल दिम चिच्चकर और तंगदस गे तंगदस रोल दिम चिच्चकर। बाप बेटा, ईर बापे बेटा अभ्यास नना लिया और नाटक नंजर। एन्ने, एन्ने आलर, माने निंग्है तेंगना ती लग्गा लगी कि नाटक निंग्है सबसे पहले शुरुआत रहचा लगी नाटक नू, और नाटक नीन हिंदी, सादरी, कुड़ुख और बंगाली ती हूँ नंजका लगी, माने मल्टीलिंगुअल। नंजका। अच्छा। बंगला ती मल नंजका। हाँ, बंगला ती का मल नंजका, लेकिन एंगन ऑफर नंजका सर जतरा गान नू अनि नना गे, भाई गुसानी ओन्टे दल रहचा। जतरा गान नन्नर तो आर गा, माने नाटक किसिम गे मानी, लेकिन अलग किसिम आरी पर्दा उर्दा मल ननी। हाँ, एकदम ओपन मंच नू हन्ने नन्नर। हाँ, हाँ। अंतर ते आर गा मेरा, अंतर ते पुनर का। अनि एन बाचकन कि भाई, एन गा निंग्है लेखे चितका चिचियार आर के, माने कि कत्था बआ पोल्लोन, एंग्है वॉइस मल्ला। हाँ। हाँ। एंग्है एन्ने वॉइस मल्ला, एन चिचियार आर के बआ पोल्लोन। हाँ, एन तो नाटक नन्दन, माने कि ऐसा सिनेमा जे किसिम एरदर अन्ने। और निम्है जे नीम जे नाटक नन्दर, हाँ, আমি তলোয়ার দিয়ে তোকে খণ্ড খণ্ড করে দেব। हाँ, अन्ने एन मला। हाँ। ई लेखा नाटक नू खूब नलख नन्ना मंजा, रोल हूँ नन्ना मंजा, और अलगताना हूँ मंजा आलारिन, है ना? तो अक्कु एन बेहनी निंग्है ढेर बग्गे, मने लिखनी रई, आद लेख गही रूप नू, कहानी गही रूप नू, कत्थ डंडी, नाटक इबड़ा रई दिम। तो अनभनिया किताब नू और पत्रिका गुट्ठी नू निंग्है योगदान रई, एंगा गा लग्गी सौ गो पुरचा केरा हुई, एका नू निंग्है प्रकाशित मंजकी रई, अन्नु निष्कलंका, सिनगी दई, नाम कुँड़ुख़त और एन्देर एन्देर ढेर सारी मैगजीन रई, अबड़ा गुट्ठिन थोड़ा सा तेंगो। अगुवा पत्रिका नू, दिया पत्रिका नू, अबड़ा गुट्ठिन नू, निष्कलंका गुट्ठिन चिचका दा। तो ईद करीब करीब एंगा लग्गी, मने हुरमिन जोड़ो होले निंग्है आर्टिकल, लेख और कहानी, कत्थ डंडी, नाटक और इबड़ा गुट्ठी जे टूड़का प्रकाशित मंजकी रई, तो सौ बार प्रकाशित मंजा लग्गा लगी। हाँ, ढेर प्रकाशित मंजकी रई, अनेगा पुथी 2010 नू खीरी झुम्पा बअर की कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी ऑफ इंडिया अदिन छपचा चिच्चा। हाँ, या नौ ठो खीरी रई। हाँ, नौ ठो खीरी रई। तले के एन्ने 2013 नू, 13-14 नू, एंग्है कुँड़ुख़ नाटक ई पुथी कोड़ाड़ा जी बअर की एन्ने छपचा 2013 नू। या तीन ठो नाटक रई, कुँड़ुख़ नाटक दी। पछे और ओन्टे, माने कि दई बोंगा उढ़ारी परदेस। तो इसन तीन ठो खीरी रई। ओन्टे खीरी नाम है कि दई, ओन्टे उढ़ारी और ओन्टे परदेस। तो तीनों खीरी मिला बअर की एन्ने दई बोंगा उढ़ारी परदेस कम से कम। हाँ। तो इसन माने कि ई दई बोंगा उढ़ारी परदेस नू माने प्रिंटिंग बहुत सारा मिस्टेक रई। तो एन गा 2015 नू चिचकन डॉक्टर हरि उराँवस गे। एंग्है तो आ टाइम नू एंग्है ख़न्न बिगड़ार की जाचा। तो माने के पब्लिकेशन इलाहाबाद, आर एंगन माने प्रूफ रीडिंग गे चिच्चर, पेपर तो एंगा तो ख़न्न ठीक से एरम पोल्ला लिक्कन। माने हरीसिन बाचकन कि भाई नीन कटिक इदिन संशोधन ननके के तइके चिके। तो आस जिम्मेवारी चिच्चा से बांदे उराँव। अच्छा, बांदे उराँव। हाँ, बांदे उराँव। इतने माने बांदे से चिच्चा। हाँ। तो आस माने कि अरे ना, संशोधन नना जस्ती, आस अन्नेम की लगता सने अन्नेम सब सब। हाँ। तो कविता अख़ने निंग्है जे कत्थ डंडी रई, आ कत्थ डंडी कुछ मेनतो बहस। हाँ, कत्थ डंडी पे भाई सब माने कि अलीपुरद्वार नू ओन्टे उत्सव मनी, अलीपुरद्वार माने कि दुआर्स उत्सव। तो दुआर्स उत्सव मनी तेंगा 2005 आसपास बाचर कि भाई दुआर्स उत्सव मना लगी, तो नीन ओन्टे कुँड़ुख़ नू कविता चिआ। हाँ। अने बात ठीक रई, कुँड़ुख़ नू कविता। अने आ टाइम नू एम्है स्कूल बगान गुट्ठी मुरुख लॉकआउट मना लिया। लॉकआउट मना लिया। अने गुट्ठी मना लिया, मंच के चा। अने बाचकन एन्देर एन्देर टूड़ोन, एन्देर टूड़ोन। अने आते टूड़कन, माने कि लॉकआउट कविता। हाँ। मइय्याँ तंग्यो तितिल बितिल पैरिम पैरी, हाँ, बगान ता भेस अड्डो नलख करो नेका बीरी। बाबू तम्बस लोटा धरत केरा ची एसान, जिनिस पत्तर छितिर बितिर इसान रे असान। एन्ने कविता। हाँ, तो अदिन फिर बंगला अनुवाद नना के चिअना लगी। हाँ, तो बंगला अनुवाद में चिच्चका। तो ये कुँड़ुख़ माने कि, एंगा तो एक्चुअली माने कि कवि तो मलदन, हाँ। लेकिन जब बाचा माने असरा नंजर ख़ने, चलो कविता बना के देखते हैं वाला नू। मने कुँड़ुख़ कविता का टूड़कय, फिर बंगला नू टूड़कय। तो कम से कम तो ओरिजिनल मेन्तास का। अनका बुरा अच्छा लगी नहीं, अगर सुपट कम से कम दे। सुपट कम से कम दे, बढ़िया लग्गिया। छपा छपा चीजा चीजा। अच्छी लगता। पहले इधर फिर इधर 28 तारीख, मई महीना 28 तारीख, एम्है जनजाति दर्पण पत्रिका रई। तो आर वेबिनार नंजा। वेबिनार नंजा, तो वेबिनार नंजा ती आगे एंगन बाचर कि 24 का 25 तारीख एंगन फोन नंजर की बाचर कि 28 तारीख वेबिनार मनो, नीन हाजिर रखे, निंग्है अगर कोई कविता रई होले, कटी पाठ ननके की मेन्ता के। लेकिन ई महामारी मइय्याँ रहना चाहिए। हाँ, हाँ। ठीक रई, मने चेष्टा नंदन, कमा चाहिए। तो कविता पाठ एम का मेनोन दिम, हाँ, आजकल ठीक रई। मने एन्देर कमओन, एन्देर कमओन, तब कम से कम एन ओन्टा माड़ा। हाँ। एन हाँ, तो ई कुँड़ुख़ारिन तेंगा बेद्दन कि माड़ा मने 100 बअनर, जे हिंदीन 100 बअनर बअनर। हाँ, 100। हाँ। हाँ, एक लाश। हमारे एक लाश। इदिन यानी आगे बहुत अलग माड़ा की बक बलनर वाला हमें ना बात। हाँ। अदिन फिर बंगला नू अनुवाद नंजकन ती, अदिन तिंका। हाँ। और बंगला नू गा मोटा-मोटी कटी-मटी कमता। अने एंगन बाचर की ठीक रई, नीन निंग्है भाषा नू अने ननके, और हिंदी नू मतलब हिंदी नू पाठ ननके, और बंगला मतलब बंगला नू पाठ ननके बाचर। अने बाचर ठीक रई, ठीक रई, अन्ते बाचर। तो एन अभी हिंदी नू अने ननोन बाचर। ठीक रई, ठीक रई, नीन हिंदी नू ननके बाचर। तो कुँड़ुख़ नू पाठ नंजकन, तले हिंदी नू अदिन तर्जुमा ननर की। तो पसंद नंजर बहुत, एकदम बढ़िया रई। ढेर बग्गे नलख नना लगदय, नंजकय और नन्नुम रअदय, बड़ा खुशी लग्गी जियन मेनर की एन्ने का अगर कुँड़ुख़र होरमर चिहुट नन्ना, उनके नम्है भाखा एन्दा साहित्य परदो कालो कोहें। तो निंग्है जे मुख्य रूप ती जे किताब, मने सेपरेट रूप नू, अलग ती छपरकी रई, जैसे मैगजीन गुट्ठी छपरकी रई, अलग छपरकी रई, 100 ठो कुर्चे हाँ। लेकिन किताब के रूपे नू एवंदा ठो प्रकाशित मंजकी, अदिक नामे गुट्ठी और ये एन्दरा रई अदिन तेंगके। एंग्है तो अक्कुन मने पब्लिश नंजका तो एंग्है इसन ओन्टे रई, ईद ओन्टे रई दई बोंगा उढ़ारी परदेस। हाँ, हाँ। दई बोंगा उढ़ारी परदेस। ओन्टे रई खीरी झुम्पा, इदिन कुँड़ुख़ लिटरेरी सोसाइटी ऑफ इंडिया छापचा। खीरी झुम्पा। और ओन्टे रई एंग्है जो इदिन इलाहाबाद ती हने नाटक पुथी हिके, कोड़ा राजी। बहुत खूब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये पिक्चर एन्ने कमचका दा। अरे चित्रकार होइते बा। चित्रकार होइते बा लगा। हाँ। अरे यहाँ तो पब्लिश मल मंजकी रई एन्ने। यार ये ओन्टे अयंग कत्था कुँड़ुख़, ये दे, अन्ने हिके, मने ग्रामर रई, या फिर एम्है, मने कि शब्द भंडार रई, अन्तले के एम्है परब त्योहार गुट्ठी रई, और एम्है, मने कि पूजा पाठ गुट्ठी नना, परब त्योहार तो रई जे पूजा पाठ में डंडा कत्थना गुट्ठी, अन्तले के एम्है गोतर गुट्ठी रई, हाँ, इबड़ा गुट्ठी जमा चिचका रई। लेकिन ढिबा मलका ती इदिन छपता पोलका दा। अच्छा, इबड़ा की पोथी जे छापरकी रई, इबड़ा पोथी जे तीन ठो एदके अक्कुन कोई पोथी, और हो रई हन, तो इबड़ा पोथी छापरना नू गा बहुत ढिबा लग्गी, मने कम से कम तो 50,000 लग्गी काली। तो इबड़ा गही व्यवस्था कसन नंजकय, नीन अपन तनखा ती नंजकय का कोई से मदद ख़क्खरा? तो इबड़ा ते एन तो जुक्की जुक्की ते छापचका, 1000 कॉपी करीब करीब, तो 13-14 हजार रुपया करके लग्गिया। ओ, अच्छा। तो कॉपी का 26 हजार लेखे, 26 का 28 हजार लेखे खर्चा मंजकी। पैसा कौड़ी ते मा चोचा, लेकिन बाचकन चलो कम से कम यहाँ पूरा 100% प्रचार मंजकी। हाँ, हाँ। हाँ, बहुत आलर अन्ती गा नफा गुट्ठिन मल एरनर, अपन साहित्य, अपन रुचि भी बा ओन्टा मनी। दूसर तो आदिवासी बा के दूसरी बा, लेकिन मने कि फोकट में पढ़ो, खेदर की मापा। हाँ। खेदर की मापा। मने कि पढ़ा के ये कीड़ा मल्ला। एन कुँड़ुख़रिन बआ बेद्दन, इहे बहना कुँड़ुख़रिन बआ बेद्दन कि नम्है जो इदिम रई समस्या नम्है कुँड़ुख़ साहित्य नू कालर मल ख़ेंदनर, प्रोत्साहन मल ख़क्खरई। लेकिन नीम बहुत हिम्मत नंजकर और ई बग्गे निंग्है नामे ती तीन तीन ठो पोथी छपरा केरा। तो बहुत कोहा कत्था हिके। अदे बेके 50 रुपया ही पोथी अदिन ख़ेंदा पोल्लनर, मुदा 500 रुपया ही अरखी ख़ेंदा। हाँ। 500 रुपया अरखी ख़ेंदा मना लगे, 50 रुपया पोथी ख़ेंदा। अच्छा, इबड़ा पोथी जे छापताचका रअदय, तो इदी गही वितरण एकासे ननालदय, एकसन बीसरआ लगी का एकासे ननालदय? वितरण तो एका सत्य भारती नू चिचका रई। प्रकाशक गुट्ठियर मने आले नंजर, एंगा का तो माने कि काय ठो लेखा पोथी चिच्चर। बात है ना, चलो, तो एंगा तो जे पोथी गुट्ठी रहचा, अदगा बीसरा मुंजरा, एंगा अक्कुन खाली काय ठो भर उल्टा 10-12 ठो लेखा रई। और ई खीरी झुम्पा तो एकदमे मल्ला, मुंजरा दिन के। अच्छा। एकाने का बीसरा चिच्चकर, बीसरा के ढिबा हमा चिच्चर। ईद ओन्टा समस्या रई बा। ईद ओन्टा कोहा समस्या हिके। ढिबा हमा चिच्चर। तो निंग्है मने लिखना लेख रई, कहानी रई, कत्थडंडी, नाता गुट्ठी, अन्नु ओन्टा रई चुनु मुनु ख़द्द ख़ीरी, चुनु मुनु ख़द्द ख़ीरी, ईद एक एन्दरा रई और ये एन्दा बग्गे नीन ख़ीरी गुट्ठी टूड़का रअदय? तो ख़ीरी गुट्ठी तो ढेरे, तो ख़द्दर के हो ढेर बग्गे ख़ीरी, 25, 26, 27 ठो ख़ीरी टूड़का के तइका। एकदम सन्नी सन्नी ख़द्दर के। ओ, तो आ ख़ीरी ओन्टा माने कि डॉक्टर नारायण साय, छठवाँ क्लास के, सातवाँ क्लास के, हाँ। ख़ीरी में। ओ, हाँ। अच्छा। माने कि विश्वास। और एकासे का एन मेंजका रअदन कि निंगन नम्है कुँड़ुख़र एकसन सम्मेलन मनी चाहे इन्द्रिम गोष्ठी मनी गुट्ठी, होले असन निंगन मेख़नर गुट्ठी। तो एन्ने गोष्ठी गुट्ठी नू, सम्मेलन सम्मिलित मंजका रअदय। तो अन्ने किसिम गही इन्द्रिम अनुभव रई? हाँ, तो माने कि रमणिका फाउंडेशन, रांची रमणिका गुप्ता, जुतरा तमाती। हाँ, तो हाँ। रांची नू 2012 नू मीकी रहचा, रांची, हन्ने सेंट पॉल कॉलेज गुसाले, हन्ने असन प्रोग्राम रहचा 3 रोज ही। तो रमणिका फाउंडेशन, रमणिका गुप्ता ने मीकिया, बाचा कि आपको कहानी पाठ करना है। हाँ। कौन सा कहानी पाठ करेंगे, पहले लिख करके दीजिए। ख़ने अदिन तइकन, एंग्है खीरी झुम्पा नू पुथी, अरे, खीरी रई, अल्ला ही खेना। हाँ। अदिन एन झुम्पा नू बंचकन, एक कुत्ते की मौत। तो अदिन असन माने कि पाठ नना गे, तो एंग्है खीरी होरमर ती लास्ट नू उइकी रई। हाँ, होरमर पाठ नना, अरे, असरा ने एकदम लास्ट नू उइकी रई, तो ख़ने नंबर बरचा ख़ने केरकन की पाठ नंजकन। तले के पाठ नंजकन तो बहुत माने आलर अप्रिशिएट नंजर। फिर मैडम बाचकन कि मैडम, अरे आप हमको इतना लास्ट में रख दिए, मैं तो इंतजार करते करते थक गया। माने आज बाले, अरे विमल जी, आप क्या बोलते हैं, मैं आपकी कहानी को इसीलिए अंत में रखी कि अंत भला तो जाए। अगर आपकी कहानी में जो जान है, हाँ। किसी में नहीं है। हाँ, तो ये तो बड़ी ताज्जुब की बात है, आप मेरी कहानी को इतना पसंद किए। अरे पसंद किया है, एकदम उम्दा कहानी में एक, इतने सारे लोग कहानी बताए, लेकिन मैंने आपकी कहानी को मैं जितना पसंद किए हमने, हाँ, किसी की कहानी मुझे पसंद नहीं आई। और फिर वो रिसर्च बंद कीचा, अने वो कीचा, दिल्ली नू जेएनयू नू प्रोग्राम बंद कीचा 2015 में। अच्छा। असन, हाँ, 2015 में। अने केरकन असन, तो असन माने कि हमनी मंजा, हाँ, एन ओन्टे खीरी लिखचकन रक्तदान। कुँड़ुख़ खीरी, माने कि हमनी ख़ेंस सिरनी, माने कि तर्जुमा है कि रक्तदान। अइय्या हूँ हमनी उठे नंजकन। अइय्या कटिक बड़ा, कटिक कॉन्ट्रडिक्शन, कटिक रई, अइय्या कटिक किरसु हमनी उठे नंजकन। ये नीतीश खलखो रहचा एंकर, आद एंग्है खीरिन मुंजा मा चिच्चा। हाँ। नीतीश खलखो रहचा, आद एंग्है मुंजा मा चिच्चा, बुझुरकन एन्देर का मुंजा मा चिच्चा लगी। लास्ट स्टैंजा रहचा एंग्है तो। अइय्या माने कि ये लिखचकन कि एक ईसाई आदिवासी एक हिंदू के शरीर में उसी का अभी खून बह रहा है, रक्तदान नंजकस तो। हाँ, तो आस ईसाई रहचस, लंगड़ा रहचस, हैंडीकैप, आस ईसाई रहचस। हाँ। या, अन्ने वो, मतलब कि घर वापसी का ही, अन्ने गुट्ठी हो, ये कटी टोंट मंजका। आखिर में। अच्छा, माने वो ओन किसिम ती व्यंग रहचा तो, व्यंग बेसे। मतलब कि महादेव टोप्पोस रिक्वेस्ट नंजस हने और ओन्टे डेरा, कुँड़ुख़ नू डेरा दिम हिके, और हिन्दी नू डेरा खीर दिम हिके। अदिन मतलब कि लिखचका की आस गे तइका। और आस और जुद्ध आम आदमी पत्रिका नू, पब्लिक फाउंडेशन नू, अजम छुट्टा से। अच्छा, ओन्टा राँची नू प्यारा केरकेट्टा फाउंडेशन हूँ रई, आर हूँ किताब गुट्ठी छापनर और आदिवासी के बारे नू काफी काम नना लगनर, तो आर तरती काम उल्ला निमंत्रण गुट्ठी मल ख़क्खना? हाँ, तो ठीक है, लेकिन अरे, मतलब कि कुँड़ुख़ किताबन छापोर का मला का। हाँ, पंकज रअदस, अश्विनी पंकज और इधर वंदना टेटे। हाँ। हाँ, इबड़ा मेंजका, मा मेंजका दन। और एंगन 2017 नू, हाँ, 2017 नू, माने झारखंडी भाषा साहित्य संस्कृति अखड़ा ती सम्मानित नंजर। हाँ। माने से रहचस, फादर पीटर पॉल का। अच्छा। आसिन हूँ धैर्य बास के का। तलेका उड़ीसा ता लिपि उतरुस, तो अरे, बराती बाद है ना। पन्ना लिपि उतरुस, आसिन सम्मान। माने, प्यारा केरकेट्टा फाउंडेशन ती निंगा गे सम्मान ख़क्खरकी रई, है ना? हाँ। ओ। हाँ, उदिन वहाँ आवेदन लक्कन। काहे कि नम्है ओन्टा सरगुजा ती हूँ विश्वासी एक्का रई, आद हिन्दी गही, माने लेखक हिके, अदी हूँ ख़क्खरकी रहचा। विश्वासी एक्का गे। विश्वासी। हाँ, विश्वासी एक्का प्रोफेसर हिके। तो अक्कुन हाल फिलहाल नू निंग्है कुछ, यानी मैसेज गुट्ठी ईरका रहचकन, व्हाट्सएप मैसेज गुट्ठी ही, अन्नु वेस्ट बंगाल नू कोई गोष्ठी मंजकी रहचा, या नीन विशेष मुख्य अतिथि के रूप नू भाषण गुट्ठी नना चिच्चकस का लगी, तो अदी के बारे में तेंगा थोड़ा। हाँ, अरे, अने आसाम नू, अने गोसाईगांव, हबरू बिल ओन्टा अड्डा रई। हाँ। तो एंगन बाचर की भाई, नेवता का चिच्चर। तो चार पाँच जन जोंख़र बरचर की बालक ना एकदम नीनिम मने मुख्य वक्ता है। हाँ, नीनिम मुख्य वक्ता है। 1 घंटा समय। सौभाग्य ती डॉक्टर शांति खलखो बरचकी रहचा। डॉक्टर नारायण साइनस बरचकी रहचा। तले कलकत्ता ती थादिउस लकड़ा, सुशीला लकड़ा इबड़र हूँ बरचकी रहचा। हाँ, हाँ। हाँ, तो असन माने कि, माने आयोजन तो एकदम माने कि 10 लाख रुपया ही आयोजन। हाँ, बहुत माने बेस्ट, माने ई आसाम पर और माने कि आयोजन के बड़ी तेज, बहुत बढ़िया आयोजन उठना। हाँ। पंडाल उंडाल बहुत सुंदर कमचका रहचा। और एमन जे परिघाचर के होचर मला, हाँ। माने एन्ने सम्मान और इसन माफ कर इन्ना गुट्ठी। हाँ, निम्है जो आसाम तरा जन तेज रअनर, आसाम नू कई ठो स्टूडेंट्स यूनियन गुट्ठी रई, मला कुँड़ुख़ स्टूडेंट्स यूनियन गुट्ठी, तो आर बहुत जोश रई आर नू अपने एकदम। तो एन बाचकन कि भाई, एन पहले जो बलका भी के, तो वहाँ रअनर, माने कि, माने बग्गे बग्गे डिग्री वाला रअनर, टरी नुइया नी। मला मला आगे नीन एकदम एद्दे नू रअदय, निंगन बग्गे एरो। एंगा 1 घंटा समय चिच्चर, लेकिन एन तो सीरियस कन की होचकन रहचकन तो। आलर लेकिन बाचर माने कि एकदम पिन ड्रॉप साइलेंट और एंग्है कत्था मइय्याँ, एन काय तो कत्था बाचकन अदिन रिपोर्टर गुट्ठियर मार्क नना उइकाचर। तले आठ ठो ग्रुप नू खटियर। आठ ठो ग्रुप नू खटियर की एंग्है कत्था मइय्याँ आर चर्चा नन्ताचर। चर्चा नन्ताचर। बहुत बहुत। चर्चा नन्ताचर, तले आर गुसले, माने कि रिपोर्ट होच्चर। रिपोर्ट होच्चर की अदिन फिर पाठ नंजर की। अब कि एंगा लगिया कि हाँ, अक्कुन माने कि एन जे भी बाचकन असन, आद सही नू सार्थक मंजा केरा, और ग्रुप डिस्कशन नन्ना, माने कि एंगा वर्ड मइय्याँ, एंगा वाक्य मइय्याँ, एंगा तथ्य मइय्याँ, एंगा कोटेशन मइय्याँ, अन्ने गुट्ठी आर मारे, एकदम, एन बात एकदम सफल मंजा। तो बाचर एंगन कि माने बहुत दव हन्ने मंजा, असला जे काजर रअनर प्रोफेसर गुट्ठी रहचर, तले क्या बैंक कर्मी गुट्ठी रहचर, टी गार्डन ता मैनेजर गुट्ठी रहचर, कुँड़ुख़र हमरा तो बहुत अप्रिशिएट। मने नहीं, एकदम मने बहुत आलर किताब ने पढ़चका रअनर गा, हनर हाँ निंग्है किताब गुट्ठी, लेकिन बहुत आलर रअनर कुँड़ुख़र, जे इन्दा कोहा कुँड़ुख़ समाज खतरी गे, नीन खुर्जी गही रूपे नू रअदय, अदिन बल्ला लगियर। लेकिन इन्ना मने निंग्है कछनखरआ तेंगा गे अजम एन्देर जिया उक्का लगी, जिया उक्का लगी कि भाई इन्दा उल्ला ती एन एकासे बल्ला लक्कन निंग्है इन्दा कोहा नलख गुट्ठिन। तो आगे फिर मेना बेद्दन कि कुँड़ुख़ गिनती जे बंचकी रई अक्कुन एंड़, ओन, मोय, मूंद गुट्ठी, अदिन खैर कुँड़ुख़ गिनती गे बहुत उल्ला ती रई नखा लगदन, इबड़ा ओन्द, एंड़, मूंद, नाख़, पंचे गुट्ठी। लेकिन इदिन संख्या रूपे नू टूड़ा खतरी गे, इदिन तोलोंग सिकी गे बंचकी रहचा, लेकिन आलर टूड़ा गे इदिन गिनती डेवलप मल नंजका रहचा। तो एंगा मेन्ना नू बरचकी रई का नीन इया शुरुआत नंजका रहचा कि एन्ने लिखना चाहिए बअर। तो इदिन थोड़ा सा तेंगबे भाई। अच्छा, निंगन ओन्टे मजेदार किस्सा तेंगा लगदन, हाँ। मजेदार खीरी तेंगा लगदन। हाँ। तो डॉक्टर हरि उराँव, डॉक्टर कर्मा उराँव, राजेंद्र उराँव, ओन्टे गोटे लेडी रहचा, इदा चार झन एम्है बंगाल बरचका रहचा। तो बंगाल बरचका रहचा, तो एम्है इसन एंगा प्राइमरी स्कूल टीचर रहचकन तो, ई 2007 का घटना है। तो रामप्रसाद तिर्की रअदस, आर गे जैत कुटुम्ब लगदस। हाँ। ख़ने रामप्रसाद तिर्की एड़पा नू, तो आस एंगन फोन नंजस की बाचस कि झारखंड ती पहियर बरचका रअनर, तो निंग्है तरा काम बआ लगनर, निंग्है स्कूल एरा। हाँ। ख़ने एम्है संत जेवियर्स हाई स्कूल रई, प्राइमरी और हाई स्कूल अटैच रई। तो मने आर बरचा। तो बरचा ख़ने भेंट घाट नंजकम, हरीश गरा ते आगे ते मने कि अन्ने नुम कटी मटी अन्ने रहचा। मने डिटेल से मने हरि उराँव से मेघदास मा चिन्हा लक्कन। तो बरचा रई इसन, ख़ने आरिन एन, और 1 घंटा लेक्चर चिच्चन स्कूल। अच्छा। अदी ख़ोख़ा नू बाचकन कि भाई, गुचा तेंगा एड़पा कट्टी बरआ गुचा तो बाचकन। अने बआ लगे मना एमा तो फलना डेक्का रई, चिन्ना डेक्का रई, इतने बाचकन अन्नु गुचा निमा गे, एंगा तो उर्बनी हूँ इसन प्राइमरी टीचर है कि उर्बनी गे एड़पा नू रई। अरे, मने, अने स्कूल नू रई, एन स्कूल नू रअदन, गुचा बतरे को निंग्है एड़पा गुचा। अरे, एंग साइस रई, हाँ, कट्टी, अरा कट्टी एड़पा, अरे, जबरदस्ती नंजकन को ओन्दरकन। तब से एंग्है कुँड़ुख़ नाटक ही, एंग्है कुँड़ुख़ नाटक ही, अन्ने मैनुस्क्रिप्ट ने एदकन। अइय्या गा मने कि ओन्दता दृश्य, एड़ता दृश्य, मुन्ता दृश्य, हाँ, नखता पंता दृश्य गुट्ठी रई तो। हाँ। अरे, शायद पढ़चस की, अरे, नीन ई नंबर गुट्ठी एकासे अख़दय। एन बाचकन इदिन तो धीरे में क्या पढ़। हाँ। तो एंगन बआलदस, अच्छा, निंग्है कोई संस्था रई, ये तो ढेर बग्गे मैनुस्क्रिप्ट गुट्ठी रहचा तो। हाँ। कविता गुट्ठी रई, गजल गुट्ठी रई, एन्देर रई, अबड़ा गुट्ठी, एदालदन आरिन, बरना गुप्ता स्कंटी। अरे, बआलदस निंग्है कोई संस्था उस्था रई, तो बाचकन हाँ रई। 1986 नू आदिवासी साहित्य सांस्कृतिक संस्था कमचका। तो पेड़ गुट्ठी ने एदकन, इतरु के मेन, अन्ने गुट्ठी नन्दन, हाँ, करम मना बअदन, सरहुल मना बअदन, हाँ, अदी ख़ोख़ा नाटक गुट्ठी नन्दन, हाँ, अन्ने गुट्ठी बआ गे तेंगकन। अने बआलदस सारी, सारी, इन्ना तंग हुआ का, एम गे 11 साल कम से कम कुँड़ुख़ लिटरेचर सोसाइटी 2006 नू। हाँ, अन्ने मा मंजकी रई, मने कि रजिस्ट्रेशन मा मंजकी रई बात। हाँ, तो अन्नु एम एरदम, एवंदा गुट्ठी कादम। तो ये तो दुनिया भर ही मैनुस्क्रिप्ट कहाँ कहाँ खाता नू लिखचका, खाता नू लिखचका, एकदम कर्मा उराँवस एकदम बकरस कर। अरे, नी निकाले ती नना लगदय, एन्ने, एन्ने शुरू हुआ लगता। हाँ। तो एन इधर 2009 नू, 2010 नू हल्ली मंजा तो, 9 नू एन कुँड़ुख़ नू पहाड़ा कमचकन। हाँ, हुदी नू, विशेषकर हुदी नू एन मेना बेद्दलकन कि खैर गिनती गा रहचा ती पहले, लेकिन ये पहाड़ा मल रहचा, तो पहाड़ा की शुरुआत शायद निंग्है दिमाग के उपज हिके और एन्ने बेसे मेंजका, भले मॉडिफाई मंजा हमको बान। एन्ने मंजा। 2010 नू, दुई रोज ही डॉक्टर हरीश सांडस आस माने कि ग्रामर ही ओन्टे मानकीकरण गे आस माने हनी नू एड्डकाचस क्षेत्रीय भाषा विभाग। तो एमन हरि उराँवस बाचस एन्ने एन्ने मना लगी, बरदर होले बरा, एरा बुझरा गे सिखरा गे बाचस। अने रंजीत कुजूर सर एम दुई झन केरकम राँची। हाँ। हाँ, तो असन तो हनी गुट्ठी बहुत कुछ हनी गुट्ठी तिंगियस, वाक हनी गुट्ठी एकासे एकासे मना अबड़ा गुट्ठी। होले के हरि उराँवस बआलदस एन्दरा, ए बंगाल ती दू झन बरचकर रअनर, आर एन्देर बुझरर मा बुझरर, एन्देर अख़नर मा अख़र बलनर, तो आर गुसी लो कटी मेना बेद्दोत कि। हाँ। तो एकदम अन्ने टेबल मुधारे नू डॉक्टर अन्ने दुखा भगत चुक्कादस, सिकंदर तिर्की, फादर सिकंदर तिर्की, होले के बिशप निर्मल मिंज, होले के हरि गुट्ठियर रअनर, और इदा नारायण भगत, होले गोपाल उराँव, इदा गुट्ठियर रअनर, और स्टूडेंट गुट्ठियर रअनर। तो असन अन्ने गुट्ठी बाचकन कि एम्है जे ओन्टे ओ शब्द रई, ओन्टे एम्है ओन्टे आवाज रई, हाँ, ओ, असन माने कि खोचिला, कोड़का, मतलब, हाँ। खचला, खचला, खचला लिख दो। हाँ, कड़कन, कड़का, कड़का। कड़का। हाँ, एपन करिया, खोचिला। तो एन ओ, फिर माने कि, हने लो जैसे, एन लिखचकन कि, BIRD, bird, DIRT, dirt, SHIRT, shirt। हाँ, एन्ने गुट्ठी मनी। हाँ, ओ, ई वाला हासी, इदी कोई ओन्टे सिंबल ओथरा वास्ता, नारायण सिंह। हाँ। हाँ, ठीक, ठीक, मानो बात है, ठीक बात। होले के एन मेंजकन एन्दरा, अच्छा, माने कि ओम, ओम, एड़े, ओम, 5, 6.5, 8 रई। तो ये जब गणित ही तो चाहे तो मौलिक चीज रई, जोड़ घटा गुणा भाग, हाँ। जोड़ और घटा में एके मना नम्बर, लेकिन गुणा भाग एकासे, एकासे नम्बर, इसन एकासे पढ़ाई मनी कुँड़ुख़ नू। तो मतलब हिंदी लेखा मनी। एन बाचकन कि एन सामने बुद्धि ती हनी रचका तो एन दोहरा कमचकन। दोहरा माने, दोहरा में, अगर एन दोहरा बाचकन, इदिन माने पहाड़ा बअनर, इंग्लिश नू मैथमेटिकल टेबल बअनर, एन इदिन माने दोहरा बअनर, दोहरा कमचकन। तो ई दोहरा थ्रू, माने कि इसन रई का, तो बिशप निर्मल मिंज, मतलब आगे को लुका दस मला, कुँड़ुख़ नू मल्ला बा कि हाँ। हाँ। तो आगे तो लुका दस। हाँ। मल्ला। एंगा तो आर गने फर्स्ट है, ओन्टे इंटरेक्शन रहचा तो, उल्टा। हाँ। गले पता मल्ला एन्देर बओर। एन्देर बओर, एन्देर है सब, ओके। तब नारायण सर गोपाल उराँव, आर मने कि नंतर कला चा। हाँ। एंगा तरा मोहिरंजन और ओन्टे बेंच रहचा, बेंच मुक्का रहचा। तो नारायण सर बअदस, खा खची अपन है, एन्ने एरपन पहाड़ा, एन चिच्चकन, आसे नारायण सर। मने सीरियस की, इनका टाइप में सीरियस की एंगन बअदस नारायण। ले, कंठस्थ अपन ही बअदस। मने बाचकन भाई, एंगे कंठस्थ मल नंजकन। एंगन केप्पस आस, कमचका रे कस कंठस्थ मल नंजकन। मने बाचकन भाई, एन इदिगे मल नंजकन। एन्देरगे कुँड़ुख़ ही तो सिलेबस कमिटी रई नखर। हाँ। कुँड़ुख़ ही, मने कि कुँड़ुख़ बोर्ड एन्देर रई नखर। ईद अगर इदिन मान्यता मा चिओ, होले इदिन एंगा कंठस्थ नंजका फिर खतम होला। मान्यता चिआ एन कंठस्थ नना। तो आस हनी से धमकाचस। इदा बिशप नारायण सिंह। अरे, चिच्चा, तकसन की ताकत। हाँ, अरे एंगा का चिच्चा। एंगा बाचर की चला, चला। मने नीन पाठ नना लगे मेन्ता। अरे 2 और 3 ही पहाड़ा ने पाठ नंजकन की मेन्ता। हाँ। वो स्टूडेंट गुट्ठा रहचा, इतना जोर से ताली लवचा, हाँ, एन एल्चा ख़च्चका। एन एल्चा ख़च्चका। एन्देरगे होरमर ताकि सब थोपड़ी लवचा तो। हाँ, और जो थोपड़ी लवना रहो, अजगो नारायण सर गोपाल एकासे एक्सीडेंट मंजा, इतना खतरा के रहा बेंच साइड। हाँ, 10 अगस्त ही कत्था है कि 10 अगस्त 2010। आगे ना नारायण सर निकला मामो। हाँ, तो ई जे दोहड़ा रई, हिंदी नू बअनर, एन्देर बअनर, पहाड़ा बअनर, पहाड़ा बअनर, है ना? जैसे हिंदी नू एक दूना दो ही, है ना? एक तिया तीन, एन्ने बेसे रई, तो कुँड़ुख़ नू इदिन एकासे थोड़ा उच्चारण ननके ती मेन्ता। अरे, रचका दने, अरे, ये बाचका दन, ओन्द, ओन्द, ओनेम, ओन्द, हाँ। ओन्द, ओनेम, ओन्द, ओन्द, एम, हाँ। इसन एंगन कटी कोड़ा मेन्ता दा चिदन, हाँ। हाँ। एंड़ ही। एंड़, ओनिम, एंड़, एंड़, एड़िम नाख, एंड़ मुन्दिम सोय, एंड़ नाखिम आँख, एंड़ पंचिम दोय, एंड़ सोयम दोय एंड़, एंड़ सायम दोय नाख, एंड़ अखियम दोय सोय, एंड़ नयम दोय आँख, एंड़ दोयम एन दोय। हाँ। बहुत अच्छा। अच्छा, इया कुछ मॉडिफाई नंजका ना अक्कुन का एकासे? हाँ? अक्कुन कुछ मॉडिफाई मंजकी रई, माने कुँड़ुख़ नू मानकीकरण कुछ जैसे मनी मझी मझी नू। तो निंग्है जे सिरजाचका रहचा, अन्नु कुछ मॉडिफाई नंजका ना का एकासे? हाँ, एकदम कटी बड़ा बिशप सिद्धन हने नंजका रअदस। एन जैसे निसन हने नंजका रअदन, माने कि एंड़ ओनिम एंड़, तो एंड़ ओनिम एंड़, तादिम बिशप बाचका रअदस। एंड़ ओने एंड़। एंड़ एड़िम रई तो, एंड़ एड़े नाख। एंड़ मुन्देम रई तो, अदिन एंड़ एड़ मुन्दे। माने आखिरी नू मा रई, मा रई अदिन हटाबआ ती, है ना? कि निंग्है रहचा एंड़ उन्दिम, है ना? उन्दिम या मुन्दिम। तो मुन्दिम अदिन, माने एंड़ उन्दिम अदिन एंड़ ओन्दे नंजर चिच्चर। और मुन्दिम अदिन मुन्दे नंजर चिच्चर। एन्ने तनी सुन रई मंजकी रई। हालांकि मेंदरा गे आद हूँ ककड़िम लग्गिया, निंग्है जे रई मला, दुई उन्दिम आद हूँ बहुत सुंदर रई, कोई गंदी मल लग्गी। अच्छा रहचा आद हूँ। एन्ने नंजका रअदन। तो एन्ने 2009 नू निमरस का, 2009 नू कम, रागे लेकिन दाम। हाँ, कोई बात मला, धर्मेस का होरमर गे अलग-अलग रागे चिचकी रअदस। है ना, ओन्टाम का होरमर गे मला बरो। तो असार महीना में तो असारी डंडी गुट्ठी तो पाड़ो, हाँ। हाँ। जे मेरे जेठा चेकोया लगी, ए समदोन एन्देरगे चा, आई हो समदोन एन्देरगे चाई। समाधि से गुसन अनारिता कुलते, समदोन एन्देरगे चा, आंदी बला समदोन एन्देरगे चा। असारी राग। हाँ, इदा का अज्जा मेम्बर रागे में पाड़के। बहुत बढ़िया लग्गिया। तो असारी महीना तो आगे असारी रागे पाड़ना। तो ढेर बग्गे कत्था नंजका, तो एन और ओन्टा इजगो मेन्दन कि तोलोंगस लिपि बंचा नम्है, नम्है डॉक्टर नारायण उराँवस कमचका रअदस। भले निम्है जैसे सीनियर आलर काफी आसिन सलाह मशवरा चिच्चकर, नीम गुट्ठी, निर्मल मिंज गुट्ठी, और आलर चिच्चर हन तो नारायण उराँवस भी काफी अइय्या बहुत ज्यादा परिश्रम रई, मेहनत रई। तो ई तोलोंग सिकी बंचका ती नम्है कुँड़ुख़ नू एन्देर मने परदना मना लगी, तो नम्है ओन्टा नया दिशा ख़क्खरओ नम्है कुँड़ुख़ की भाषा खतरी परदा गे। तोलोंग सिकी एक्चुअली बअना तोलोंग सिकी एन्दरा कि आद नम्है कुँड़ुख़र गे ओन्टे आइडेंटिटी, कुँड़ुख़ भाषा गे ओन्टे आइडेंटिटी। नाम भले अख़दत चाहे बलदत, जैसे एनिम ठीक से बलदन, टूड़ा के मोथरदन कादन अक्कुन तो उमर मला सिखना ही। हाँ। अक्कुन होरमी भाषा ही, अपन अपन भाषा ही, माने कि अपन अपन लिपि रई। दोसरर बुझनर मा बुझनर अदी ती मतलब। जैसे नाम तमिल, तेलुगु, मलयाली, पंजाबी, हाँ, और भी जैसे बंगाली, या आसामीज गुट्ठी रअनर, ये निंग्है उड़िया, अरे तो लिपि रई तो, माने आर ओन्टे माने जाइत ही, ओन्टे भाषा ही आद माने आइडेंटिटी। आइडेंटिटी। अक्कुन नाम बलदत, पर नम्है तो सीमित, माने कि अख़वा आलर सीमित रअनर। अक्कुन जे सेब्बर ही साहित्य को सिरजन नना रई तो बंगाल ता आलर बंगला हरफ ती हूँ साहित्य सिरजन, कुँड़ुख़ भाषा साहित्य सिरजन नना लगी। जैसे एन ठीक से बलदन तो एन हिंदी ती, देवनागरी ती एन नना लगदन। भाषा बछाबअना ही तो ओन्टे मूल कत्था और लिपि आद माने कि सेकेंडरी नू बरआ लगी। हाँ। हाँ, ये तोलोंग सिकी ओन्टा चिन्हा हिके बा कि नम्है भाखन टूड़ा खतरी गे, टूड़ा खतरी गे, इदिन आलर जब प्रचार प्रसार काफी मनो होले आलर अख़ोर कि कुँड़ुख़ भाखा हिके और एन्ने ई कुँड़ुख़ भाषा मनी और ई लिपि ती आलर ई चिन्हा ती टूड़नर बचनर। तो कुँड़ुख़र खतरी गे तो ओन्टा बहुत कोहा गिफ्ट हिके, पुरस्कार हिके, चाहे एन्देर इनाम हिके, डॉक्टर नारायण उराँवस ती और नम्है कोहा विद्वान आलर ती। तो इदिन उपयोग कुँड़ुख़र गे नन्ना चाहिए, कुँड़ुख़ भाषन परदा गे, टूड़ा बचआ गे, हुरमी कत्था गे। तो बहुत दव कत्था हिके कि नम्है मझी हूँ तोलोंग सिकी बरचा, कुँड़ुख़ लिपि बरचा। ठीक रई, हिंदी, देवनागरी, चाहे बंगाली, नीम अपन सुविधा अनुसार टूड़ा मुदर, लेकिन इदिन हूँ सिखरना की चिहुट नन्ना चाहिए। हाँ, इदिन तो ओन्टे गर्व ही कत्था मनी का, गरज ही ओन्टे कत्था मनी कि एम्है कुँड़ुख़ भाषा ही तो ओन्टे लिपि रई। हाँ। लिपि कौन सा बलदर अलग कत्था, लेकिन लिपि रई। ईद ओन्टे माने कि जिया नू बरी का मला, एनु भंगा। अच्छा, नीन काफी सीनियर आलय बआ, तो काफी आलर की ओक्कना इलना मंजा, कोहा छोटे उर्मी किसिम की पद्दा खेप्पा, कई ठो सम्मेलन, है ना, विद्वान आलर की गोष्ठी गुट्ठिन उक्कर रअदय, तो निंग्है अनुभव ती तेंगके कि नम्है कुँड़ुख़ भाषान परदआ खतरी गे, एंगा लग्गी अक्कुन हूँ नम्है भाषा अंदा डेवलप अरगी मना, जे एकासे का नन्ना भाषा मंजकी रई। तो नम्है भाषान परदआ खतरी गे और निंग्है नजर ती, निंग्है घोख ती और एन्देर एन्देर उपाय नमा गे नन्ना चाहिए, एकासे नाम ई भाखन और परदआ ओंगोत? हाँ, भाषान परदआ गे तो होरमर ती मुन्द तो भाषा नू परिवार नू परदआ। एन्देरगे, माने कि विद्वान गुट्ठियर बअनर, language do not grow in greenhouse. Language do not grow in greenhouse. It grows family and society. और फिर से रिपीट ननके, it grows, एन्ने कुछ बाचका रहचा, बीच नू अटकरकी रहचा। माने नेटवर्क ही चलते। तो बअनर के language do not grow in greenhouse. हाँ। एन्ने माने कि बिचन तो चाँड़ता फले तो परदी से तो कत्था मल्ली। तो ग्रीन हाउस नू तो मल कुंदी। हाँ, it grows, language grows in and within the family and society. अच्छा, हाँ। माने तो परिवार नू भाषा तो कुंदी और परिवार नू परदी। माने सबसे पहला काम नमा गे कुँड़ुख़र गे नन्ना रई कि नम्है परिवार नू, नम्है एड़पा नू, नम्है पड़ा नू, नम्है खुरी नू, इदिन कछनखरना व्यवहार नन्ना बहुत जरूरी रई। काहे कि नम्है कुँड़ुख़र ने एरदन कि होरमा आलर गा कुँड़ुख़ कत्था के बारे नू दूसरा गुसन गा बअनर कछनखरना चाहिए, ये नन्ना चाहिए, लेकिन अपन एड़पा नू नाम मल कछनखरदत। तो ये बहुत बड़ा विडंबना है, तो परदो एकासे कुँड़ुख़। और अगर निंग्है गुसन कविता की स्क्रिप्ट रई, अगर कविता की स्क्रिप्ट रई, निंग्है एकान कविता की जे एकदम नामजद्दी कविता रई, आ कविता थोड़ा सा हमरे कम से कम चार पाँच लाइन मेन्ता के। 2012 नू, 2012 नू People's Linguistic Survey of India, People's Linguistic Survey of India, हाँ। आद एंगा गोटे काम सोचा। अच्छा। हाँ, 2012 नू बड़ोदरा भाषा, बड़ोदरा ती और हमने के एंगा, मतलब कि हमने काम चिच्चा, पहले कविता, हाँ, कविता एंगा लिखल 2012 नू। हाँ। एंगा माने अलग सोचा कि कुँड़ुख़ भाषा ही हमने लेकर के ओन्टे थीसिस लिखा और पढ़ चिआ। माने अदिन बिद्दिका, हमने के नोचिका, सब नोचिका की, एने, माने कि दिल्ली तइकन। और एम्है इसन नॉर्थ बंगाल यूनिवर्सिटी ता ओन्टे प्रोफेसर दीपक कुमार राय, आस एंगन सहयोग नन्दस। हाँ। ये भी तथ्य गुट्ठी खोज सा मना रई अदिन एन बिद्दिकन ओतरकन, असन इसन पुथी तुथी पढ़चकन की। तो अदी ही कुँड़ुख़ नू डॉक्यूमेंटेशन मंजा। 2013 नू 5 सितंबर। अच्छा। टीचर्स डे उल्ला, हाँ, दिल्ली में इक्का से 2013 नू असन केरकन। तो असन माने कि एम्है भारत ता गोटा माने कि इंडिजिनस लैंग्वेज, जितना भी इंडिजिनस लैंग्वेज वाला, हाँ। कश्मीर, इसको नागालैंड, मिजोरम, त्रिपुरा, इसको साउथ ता, होरमी तरता हल्ले गुट्ठी रहचा, तो आ बीड़ नू एन ओन्टे रहचकन, बंगाल ता कुँड़ुख़ नू एन प्रतिनिधित्व नंजकन। अच्छा, माने कि निंग्है जे रिपोर्ट रहचा या तो सर्वे जे नीन नंजकय, तो माने बंगाल ता एकला नंजकय का जाको कुँड़ुख़र की गोट्टे हिंदुस्तान नू आल ता कुँड़ुख़र? ये बहुत कुछ हली चिच्चकन है, माने कि एंगा तो माने बंगाल ता हली बाचर तो। तो इदिन, हाँ, इदिन फिर हनी ननर की, एंगा गे फिर हनी नना लग्गिया। हिंदी नू, बंगला नू एंगा गे ट्रांसलेट नना मंजा। ये दी दी तो। अच्छा, इदिन माने ईद गा अंग्रेजी में लिखचकर रई? हाँ, ये माने हनी के बंगला है। बंगला में कुँड़ुख़। अच्छा, अच्छा। यानी लिखचकर माने कुँड़ुख़। माने ये विमल टोप्पो और हनी दीपक कुमार राय। माने दीपक, माने प्रकाशित, दीपक कुमार रायस गही सहयोग रहचा बा इन्नु। हाँ। अच्छा, ये जो People's Linguistic Survey of India जे सर्वे नन्ताचा, तो अत्रु के डॉक्यूमेंटेशन मंजा तले और सर्वे नना गही ख़ोख़ा, ई जे सर्वे ऑफ इंडिया आद कुछ प्लानिंग कमचा कि भाई डेवलपमेंट गे, मने कुछ आइडिया रई कि लैंग्वेज एकसन मा बतियानर चाहे एकअम नठरआ लगी एकअम भाखा, एकअम ट्राइबल लैंग्वेज तो और लैंग्वेज आदिन बछाबआ खतरी गे प्लानिंग गुट्ठी नंजर ई सर्वे ती? प्लानिंग गुट्ठी मतलब कि मने एका एका लैंग्वेज एंडेंजर्ड। हाँ, एका एका लैंग्वेज एंडेंजर्ड है, जैसे ना दिन, माने कि कुँड़ुख़ भाषा हूँ, माने कि यूनेस्को ही, माने कि रिपोर्ट अनुसार, एम्है भाषा हूँ, माने कि अबाउट टू die. माने कि नेचुरल डेथ तरा इदो काला लगी। हाँ। तो अक्कुन माने कि इदिन माने कि आर गे रिपोर्ट मंजा से कि भाई तुम्हारा लैंग्वेज थोड़ा एंडेंजर्ड है। हाँ, एंडेंजर्ड है, अगर बचाना है तो तुम्हीं को करना पड़ेगा। हाँ, तो कुछ ऐसा अपना मैं जे मना लगी, अभी आना जे मना लगा, ठीक है, बढ़िया मना लगी। हाँ। तो अक्कुन माने, हाँ, माने कि बेटे के भाषा तो कड़क ना खाऊंगो। जैसे कि झारखंड में मान्यता ख़क्खरा। हाँ। तो ई जे मैं बंगाल में जे मान्यता ख़क्खरा, तो 2015-16 नू, 17 नू, 2017 नू, 2017 नू जनवरी 15 तारीख नू, एम्है इसन अलीपुरद्वार नू जेम्स कुजूर आस मंत्री रहचस आ ख़ने, एम्है प्रिंसिपल सेक्रेटरी एस.के. थाडे। अच्छा। एम्है बंगाल ता प्रिंसिपल सेक्रेटरी एस.के. थाडे। आस माने कि मीटिंग में। तो जेम्स कुजूर से रहता, मुधा मुधा रे विभिन्न अड्डा तरी बरचका रहचा। तो पचगिर को एन, तो एंगन एस.के. थाडे से बाचस कि सबसे बूढ़े तो आप दिख रहे हैं, तो आपका परिचय दीजिए। परिचय चिच्चकन, बाचकन कि मैं तो ऐसे ऐसा करता हूँ और मैं People's Linguistic Survey of India के साथ जुड़ा हूँ। अरे हम विमल टोप्पो हैं बात। जी हाँ, बाचकन। विमल टोप्पो हैं। नहीं, आपको पीछे में है। आपको जितना भी डॉक्यूमेंट है, आप उसका एक ही फाउंडेशन बात, इनका सर का ले जाओ, जितना उनका डॉक्यूमेंटेशन है, डॉक्यूमेंट है, सबको तुम जेरोक्स करके ले आओ। धैन एन होचका करके छंडू। सनम जमा जेरोक्स गुट्ठी नंजर, पौन घंटा जेरोक्स तेरोक्स नंजर, एंगन असन अत्याचार। चलो जेरोक्स नंजर की, ओरिजिनल कॉपी चिच्चर, अब जो होममेड प्रिंट नंजर की, आ साहेबस के चिच्चर। तो आ साहेबस एंगन बात, कुछ दिन के बाद ही आपको एक, माने, पॉजिटिव आंसर मिलेगा इस भाषा को लेकर। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बल्ला लिखा। तो आद फरवरी महीना नू गा डिक्लेयर मंजा कुँड़ुख़ भाषा, 21 फरवरी, मातृभाषा दिवस हो। हाँ। अगर मैं बता कर कसकन तो कॉलेज में प्रोग्राम रहचा, हाँ, मातृभाषा दिवस आने लेकर के, ओन्टे जो परिमल मित्र कॉलेज रई, असला प्रिंसिपल आद एकदम रिक्वेस्ट नंजा कि आप आना है, आपको यहाँ पर कुछ कुछ माने कि कविता उविता पाठ करना है, तो आप आइए। तो केरकन, विभिन्न भाषाभाषी रहचा, मुड़ा, खड़िया, बोडो, इजगो माने कि नेपाली, डुप्पा, शेरपा गुट्ठी रहचा। एन हूँ रहचकन कुँड़ुख़ भाषा आने लेकर के। तो ये अजूबा ही केरकन संविधान पर। माखा में कि ओतस फोन नंबर सी बोलस, "ए भाई, एन्ने एन्ने मना लगी, निंगा पता रई, निंगा बल्ला ना।" एंगा जो प्रोग्राम नू रहचकन, एन्ने टीवी सीवी मल्ला एका बा। तार ओन्टे से पता करते ओन्टे से फोन नंबर सी बोलस, "ए, विमल टोप्पो, माने बांग्ला में, আপনি তো জিতে গেছেন তো।" एन्दरा जीते गेछन तो। माने कि एन्ने माने कि बाल होनर कि, माने कि विमल टोप्पो से मदिन मना ते चीज। हाँ, बहुत बढ़िया। अरे, बहुत कोहा नलख, बहुत कोहा नलख। आपने तो जीत गए, जीत गए, अब तो एकदम ये हो गया आपका। आप इतना दिन से अलग आलिया, माने कि ये कुँड़ुख़, कुँड़ुख़ में क्या हो गया, कुँड़ुख़ करके क्या दौड़ धूप करता है? तो कोनो होरमर बाइक बंद मंजा केरा। हाँ। बहुत कोहा कत्था, ई कत्था, मतलब, कुँड़ुख़र बल्ला लगियर हन कि बंगाल नू जे कुँड़ुख़ कत्था की मान्यता ख़क्खरकी रई, अन्नु ई विमल बंगस गही बहुत कोहा योगदान रई, आस गही डॉक्यूमेंट्स गही बहुत ज्यादा योगदान रई, इदिन कुँड़ुख़र। लेकिन, माने कि, ठीक है, मैं रास्ता आगे तो अच्छा, अब ढेर कछनखरका, तो नाम ओन्टा आखिरी सवाल निंग्है तरती, आखिरी सवाल एन निंग्है तरती ननालदन कि अलीपुरद्वार गुट्ठी, अबड़ा जे अलीपुरद्वार ई, और जे वेस्ट बंगाल नू अड्डा रई, मालदा गुट्ठी रई, तो असन बग्गे आलर सादरी कछनखरनर, मने कुँड़ुख़ कत्था गही असन एन्देर स्थिति रई, मने आलर अइय्या कछनखरनर का अम्बा चिआ लगनर? कुँड़ुख़ कत्था ही, बोले कि बगान एरिया नू, इसन आगे राडा बगान, राडा बगान तो अच्छा, राडा बगान नू बंगाली, बिहारी, नेपाली, बहुत कुँड़ुख़ कछनखरनर। लेकिन अक्कुन एन्देर मंजा, मने एकासे एकासे खबर खबर, मने कि एजुकेटेड मना शुरू मंजा, दूसरा के लिए कॉन्टैक्ट मना शुरू मंजा, तो ना एड़पा नू सादरी घुसपैठ मंजा। सादरी घुसपैठ मंजा। अन्ने कोटे बगान रई संकोच बगान। अइय्या हूँ, मने कि होरमा एकअम जातियर मारवाड़ी सब जमा कुँड़ुख़ कछनखरनर। अइय्या हूँ कुँड़ुख़ सादरी कछनखरनर। और इसको के डमडीन बोल के डमडारी बगान क्या। अइय्या हूँ एकदम लोकाली समाज थे, कुँड़ुख़ कछनखरनर। मैं सब गाय आना रोहा बस्ती, असन कोहा उत्ती झोला बाजार, रात नू जितना महाजन गुट्ठी है, मने कि एन्देर लग्गो, एन्देर बीसन बरा, एन्देर आदमी, किचड़ी बीसन बा, सब्जी बीसन बा, बीसन बा, होरमर बा। ये 10 साल, 10-12 साल आगे। लेकिन अक्कुन मेंदा, ये अक्कुन, मने बंगला घुसपैठ मंजा, हिंदी घुसपैठ मंजा, और होरमर ते बग्गे सादरी। तो एक्चुअली हमनी ट्राइबल लैंग्वेज मल्ली। सादरी तो ट्राइबल लैंग्वेज मल्ली। यानी सादरी नू जैसन कि बहुत कुछ, जैसन कि अयंग कत्था कुँड़ुख़ में टूड़का रअदन, प्रकाशित गा मा मंजकी रई, ये टूड़का रअदन। कि माने कि सदानर जे नम्है आलर झारखंड नू अड्डा चिच्चर, लोहरर गे, तुरीर गे, कुम्हार गुट्ठियर गे। एन्देरगे इबड़ा, ई इबड़ा तला गुट्ठी, एम्है कुँड़ुख़र खुदम रहचा। तामिम खपरा कमआलियर, तामिम, माने कि उसंगे पजाबआलियर, तामिम ढोल ढाक कमआलियर। लेकिन अक्कुन एकासे मनते मनते, ईर जमत दूसरा के तम्है कला जरिया ती, दूसरा के सोचर चिच्चर। और ताम कला विहीन मंजर। ईर इन्ना मंजर, माने कि एम्है संस्कृति मइय्याँ हूँ, ये बहुत माने कि हानि नंजर। एरा आगे जितना भी बा, तो सादरी नू पालनर गुट्ठी, एरा आगे लेकिन are ही, अम्मे या दुख है, दुइयो ठुरी। सादरी नू, आर ही सदानर ही, अम्मे अड्डम कच्ची। झूमेर, ये इबड़ा दिन, माने सादरी नू। नीन भले कुँड़ुख़ एकदम, लेकिन नीन सादरी नू बदले बात कर। सादरी नू। लेकिन आ सदानर, बोलती हो नहीं है, उठा के बात। अख़ते हमें, तम्है एड़पा। पर ना, आर ही सादरी डंडी, रागे भले माय के, कत्था आर ही के। हाँ, नाम इधर नंजर, नम्है चुल्हा नू, देवता नू, कुछ के, हाँ, कुँड़ुख़ समाजन, कुँड़ुख़ समाज को, एन्देर बात। इड़ा तो नम्है कुँड़ुख़र गही बोका बुद्धि कि नम्है मझी नू दूसरा जैतर लोहरार गुट्ठी, तूरी गुट्ठी, एन्दरा एन्दरा बरचर की रच्चर, बस्सर, पोसरर, परदरर कि तम्है भाखन नमा गे सोचर चिच्चर, नम्है मइय्याँ लदचर चिच्चर, है ना? ताम नम्है भाखन मल होचर, कुँड़ुख़ भाखन मल होचर, लेकिन नम्है मइय्याँ जरूर लदचर चिच्चर। तो एन्दा मने नुकसान नम्है भाखा गे मंजकी रई, नम्है संस्कृति गे मंजकी रई। चतुराई ती बा, हाँ। चतुराई ती। अक्कुन बेंजा नदी दे बा, ये एन्देर कि जितना सभी तरह डंडी बा। एम्है रागे मेंज में आर लेकिन सादरी नू डंडी कमचर। और सादरी नू डंडी कमचर, नतीजा नमा गे बेस लग्गिया। नम्है कुँड़ुख़ डंडी तो रई दे, अदी संगे संगे सादरी। असल अक्कुन ता परिस्थिति नू, आर माने कि नम्है जे कुँड़ुख़ डंडी रई, इन टोटल डंडी एरा होले, are in 75% की नम्है 25%। नम्है कुँड़ुख़ डंडी। और आर ही सादरी डंडी 75%। और ओन्टा चीज एन अनुभव नन्दन, एरदन का सदान आलर नम्है गने रअनर, लेकिन आर कुँड़ुख़ कभी मल कछनखरनर तम्है एड़पा नू। सदानी कछनखरनर, लेकिन नम्है कुँड़ुख़ जरूर सादरी कछनखरनर, और कुँड़ुख़ कत्था मल कछनखरनर। मने एकदम उल्टा मंजकी रई। तो हुसियार सदानर उरखर मला सुत। बहुत हुसियार। एम्है बंगाल नू, एम्है तराई दुआरस, नॉर्थ बंगाल, 80 ती 85% कुँड़ुख़र। हाँ। 85% कुँड़ुख़र, आदिवासी कुँड़ुख़र। लेकिन माने कि एन्देर मना लगी, और माने कि 15% जे माने कि नॉन कुँड़ुख़र रअनर, सदरी वाला सब रअनर। हाँ, हाँ। लेकिन 85% आलर ही भाषा कच्चिर, जबकि नमन कछनखरआ रहचा। हाँ। जबकि हमें माइनॉरिटी, तो माइनॉरिटी भाषा, लेकिन मेजोरिटी लैंग्वेज है, अदिन कच्चिया की सदरी चला। और कोई ना कुँड़ुख़र ही ननर, अदिन माने कि सदरी भाषा ही पैरवी ननर। सदरी भाषा पर अरे वकालती ननर, ए सदरी भाषा, ये नहीं कर, वो कर, पसंद कर, पसंद कर। तो अलीपुर द्वार गुट्ठी ती या तो वेस्ट बंगाल ती नीकिम कुँड़ुख़र अक्कुन एरालदर हन प्रोग्राम। तो आर दिम बआ बेद्दन कि 15% जे सदन आलर रअनर, आर नम्है 85% कुँड़ुख़र मइय्याँ सादरी थोपतर चिच्चर। नमा गे कुँड़ुख़ भाखा आरिन कज्जना रहचा आर गही भाखन। नमा गे हावी मन्ना रहचा, नम्है भाखा बग्गे असन कछनखरना रहचा, लेकिन मंजा केरा उल्टा। ई बिमल बाबस गही कत्थन गे ध्यान चिके और निम्है वेस्ट बंगाल नू विशेषकर अलीपुर द्वार इदा जलपाईगुड़ी गुट्ठी रई, इदा बागडोगरा गुट्ठी रई हुजगो ध्यान चिके। और मने इदी कुँड़ुख़ कत्थन असन नीम बग्गे ती बग्गे कछनखरआ, तबे नम्है अस्तित्व, नम्है भाखा, नम्है पहचान रआ गे ओंगो। अन्ने गा रायटक चाय बगान गुट्ठी रई, जलपाईगुड़ी गुट्ठी नू कुछ चाय बगान रई, असन कुँड़ुख़ कछनखरनर, एकदम नील रई, एन्ने से कत्था मल्ला। तो अन्नु हूँ बग्गे आलर अजगो सादरी व्यवहार ननालनर। तो ध्यान चिअदन नेका नीम जे अजगो रअदर। बग्गे अपन अकेले गही कत्था मल्ला, आस निमा गे सुझाव चिआ ओंगदस, कीमती सुझाव, और तंग्है अनुभव तेंगा ओंगदस, एन्ने मन्ना चाहिए, एन्ने मलदव मना लगी, एन्ने ती डहरे उजगारओ। तो अक्कु एकना चलना का नया जनरेशन गे, जवानर गे रई, और ने अक्कुन डहरे एदआ समाजन आर गे रई। तो इबड़न वेस्ट बंगाल ता आलर नीम विशेषकर ध्यान जरूर चिके, और नन्ना राजी नू हूँ एन्ने मना लगी, आर हूँ ध्यान चिअनर नेका। तो बिमल बाबा होय, निंगा गे निंग्है ती बहुत कोहा कोहा लूर और बुद्धि से एन गा सिखरकन ती कुँड़ुख़र हूँ ई नम्है ई वार्तालाप भी लेकर के सिखरआ ओंगोर, अख़आ ओंगोर, एन्देर ती एन्देर नुकसान मना लगी, एकासे नम्है कुँड़ुख़ समाज, नम्है भाखा परदा ओंगो, और नीन एन्देर एन्देर योगदान समाज गे, ई कुँड़ुख़ समाज गे, आदिवासी चिच्चके ढेर कत्था अख़आ गे मने मौका ख़क्खरा, और नीन इन्दा कीमती समय चिच्चके, इन्दा उमर नू, इन्दा गहड़ी, एंग्है गने उक्कुके, बहुत बहुत धन्यवाद बअदन निंगन, ओ लग्गी। ओ लग्गी।